आणखी सत वात एकच छ नी भा, एकच येरो ओरोई खरो आणि येरोई खरो, पण पॉइंट कसेन जोडणू वाटे प्रिया, न जोडणू। हा। येर सारू, अब ज्यादा न बोला। भगवानेर नाम तो जलमे मातानी भगवानेर नामे सवाई। हवाल गणेश मामा केरो तो। उपाय छे। नामेती तिन्ही लोक उतरच। हा। साधू संत पोथी पुराण केगेच। हा, हा। भारत महाराजही ऊच केरो। हा। पांडुरंग आगडी को, पुंडलिक वीट फेकायच नाही। खर वात, वजन खरे सर कधी कधी। हा। म्हणून एकच कमार काय किदो, दाडी गदा ऊपर पकाल मेलन पाणी भरभरन लाव, पाणी भरभरन लाव। ओच गदान ताव आगो मोतीलाल, काय करी उपाय छेनी, पेट भरनून काय लकडी मिकडी वचन केरी केरी जेर जेन धंदो। बीमार को बाबड़ा दाडी बोजा पड़ पाड़न। पेटी मास्तर। ज्ञानबा खरवडे। दुलबा खरवडे। दुलबा खरवडे, पेटी मास्तर, त्यांच्याकडून आम्हाला 21 रुपये सप्रेम भेट देत धन्यवाद। येते तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। तो एक नानक्या डॉक्टर, समाटाडे नानक्या डॉक्टर कुण आवच सर्दी गोळी देवाळ? आवच, आवच। मोरे आव जाणा, मोरे जाणा, मोरे जाणावर ना। मोरे नाही काय को डॉक्टर गदान ताव आव गो। पकाल काय को पुटे प्रिया, मार गदान ताव ओच भा कला, काईन काईन को कालेती, मार पकाल बंद पडरीच कला गो, ई कु काई वात छ। कर पटके। हा, हमार काका सामुती समजणेन सुख शांती म्हणू करता आणि इनायक बदू पवार काका सामुती 21 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद। और साथोसाथ हमार प्रेमी मासीने सुख शांती म्हणू करता आणि भगवान मनसी पवार ओ बंधू सामुती 21 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद। तो डॉक्टरेन लाय अन गदान तो फुल ताव आरो, पकाल पुटे पेती। हा। अब ये भी जरा जरा लगा लीधो मोतीलाल डॉक्टर। अब गदान खांडे मांडेम सुई देणू नी रे। ओ पकाले मा सुई देन चलो गो। हा, वो दिवस कशाला ताव जावा? भजन्या पकालेम सुई मत दो रे। पकालेम सुई ती कायच आहे। काहीतरी जीवडा माईर वस्तू मारणू लागच रे। माळकरी काही सोपा जग, कतराको जन्मेर पुण्य चावच। माळ घाले ती हम 6-6 महिना, हवाल भारत महाराज केरो 6-6 महिना आंघोळी करा हानू। पाजाय बा, हम काय कोनी तम गोरोबा नाही भक्ती करो। गोरोबा काका काय आज दाडी हंगोळी किदो, दाडी किचडच मुंद बापडाऊ। किचडेम दाडी ओलाव करत, दिंदी दाडी हंगोळी हुई कोनी। दृष्टी एक नंबरेर व्यक्ती। आज भक्ती किदो, आपण अशी भक्ती कराचा काय रे? करानी, आपण करानी। आयुष्य कवडाको 100 वर्षेर आयुष्य छे। काय काय करे वाच होतम। 30 वर्ष तो रमते कुदेमा नाचे बोलेम बचपणेम चले गे। 50 वेगे, 100 गती। कतरा को रे गे राब? 50च। हे, तू भगवानेर नाम प्रेमेती लेणू, मुंडो सोने सरीक दिनोच भगवान, म जादा ना बोलू। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो श्री ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता मा घडो पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। गुरुवर्य भाऊराव महाराज की जय। हजार थाळी। आओ, गोपाला गोपाला रे गोपाला, प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रो गोपाला, प्यारे नंदलाला। ए गोपाला गोपाला रे गोपाला, प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रे गोपाला, ए प्यारा लाला। ए प्यारे नंदलाला, मोहन मुरलीवाला। प्यारे नंदलाला, मोहन मुरलीवाला। मोहन मुरलीवाला, यशोदीने पाला। मोहन मुरलीवाला, यशोदीने पाला। गोपाला गोपाला रो प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रे गोपाला, प्यारे नंदलाला। यशोदीने प्याला तू घोंगडीवाला। यशोदीने पाला तू घोंगडीवाला। घोंगडीवाला तू बनसरीवाला। घोंगडीवाला तू बनसरीवाला। गोपाला गोपाला, प्यारे नंदलाला। 14 भुवन को पोसेता अकेला होय। माता यशोदा के गोद में माकन मांगत रोय, माकन मांगत। नौ खंड 14 भुवनेन एकलो पोसरो भगवान। हा, हा। एक दाड़ कच इंद्रदेव कोपगो बाबा, ओ मथुरा पर्या पाणी गारगोंडा भरपूर पटक नाको। हा। से बोदे सोदे लकड़ा लगा रे, गटला पाड़ो भगवान। हमेन बचा बचा के आगड़ी लारती लोक से लकड़ा लगा दिने न गटलान थाम दिने, गटलान। थाम दिने। जना भगवान काय को चटी आंगळी लगा मेलो, आवत्रिक। हा। भगवानेर वजी लोक केला, हनु गर्व नाणूर के नी, हम लकड़ा पर थामरेचा केरे मासाए। हा। केर भरोसे पर रे, तमेन लकड़ा पर गटला थमजाच गए, थमेनी कोई ठुटका लगा रे, कोई थुणी जिकनी लगा रे, काई काई को करे, भगवान कलागो। हा, कपटके। हा, मोतीलाल लालू राठोड, ए तांडेरो, असो उत्कृष्ट झिलकरी ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। बाई मनक्या तो की देरी कोनी, अरे वासी माई रात्रीच बाई मनक्या सकावे। चक्क डगरी सारी वासी वा। काई भजन्या सामटे बोलावचो, 1 रुपया ही कोई दोनी, भजन्या दुमार तमार तेरवी वेवाळीच नी आगे। आज खुडकी काई सिली मासी झल्ले काई एकली। तो मई मरेवाळी जो अन मरेवाळी चाकेन 200 रुपया भजन्या आऊन। तमार तेरवी कुण भजन बोले, आज फुकट फाकट आरेच काई भजन्या। एक एक झिलकरी 1000-1000 रुपया देणू लागरोच। वर कटाळे दी माय कोनी रातेन। बापू मरगे रे, दसे वीसे ती ऊपर दोनी रे तम, हनु 51-51 रे लाइन रे। हा, अरे हरी मासा रे गे जरा, हरी मानू आडे, ओ भेनेन सुख शांती म्हणू करतानी 51 रुपया दस तरी धन्यवाद। दत्ता कारभारी मार समदी, ए तांडेरो कारभारी, ओर सामुती 51 के दुजून रिश्येती। 51 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद पंढरीनाथ महाराज की। तो भगवान चटी आंगळी दर्शे हेट कीदो, सारी गटला हेट आवगो, सारी गटला हेट। मरे रे, कलागो आप गटला आडा, दबन मर जावाचा, भूकंप हुयो। तुम्हारी धुणी केवढी की? हानू लारती कत बलडावचो रे। हा। मग कुचू याडी मोठ छे। याडीन जिभेन जी, होटेन होट लागरेच का पटके विचार करो बेना। लागे नी। बापा। हानू होट लागच बापेर म्हणा। नानकी आज तर केनी याडी जरा पलोटी आई तो मुळांची पलोटी आई। याडी मरगो रे का। हा, हा। मोठ आज कर आवगी। अरे बाप। बापू मरगो रा। जना बाप हारदा होतो मेन मोठे दके मा। नानक्या सर्दी खासीर याडीच। 100-50 वाळ। बाप मोठे दके आळोच 50, 1-1 लाख दवाखानेम खर्च करे श्री को। बापच कधी ती करन लावत। याडीन कधी होट लागरेच का? जीभच के देरीची याडी केन। बापेन तो बाप, मारो बाप। होटेन होट लागरेच। अतरा विचार करो। हा। तो 14 भुवनेन एकलो पोसच भगवान। केर सारू रोरो, केर सारू। भारत सकाराम राठोड हमार साळे सामुती 21 रुपया सप्रेम भेट तरी धन्यवाद। मग वर भरोसे तिचा आयतुर पटपट देनी। हा, सौभाग्यवती पत्तीबाई दत्ता राठोड हमार समजण बाई सामुती 21 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद। एक बाई रायस बा खाली समजण सकेन दिनीच काय को शर्मा सुरमुन। और मो गाडी 200 रुपया डिझेल घालतो, हिसाब लगान दे दे जाऊ नी बा। कतरा की बाबू तमेन उदे उतो हात झाला रीच रे पिजीन हातलं। तो नव खंड 14 भुवनेन। हो। एकलो पोसरो भगवान राम। ते माकन मांगतो जान रो। ए याडी रे गोदे मारा। ए नव खंड भुवने मा। एकलो पोसरो भगवान रे। माकन मांगतो जान रो। याडी रे गोदे मारा। ए नव खंड रे 14 भुवने। चलो, चलो, एकलो पोसरो भगवान रे। माकन मांगतो जान रो। ए याडी रे गोदे मारा। आवडा भले भगवानेन नानक्यापणो लेणो लागो। हा। नरमोपणो दे, याडी कलागो मन, काई द्यायची मन नुणे सरीक नरमोपणो दे। हमेन दी भजन आय नी, भारी कलडोपणो बादच, हंगा काईन काईन को, उतर प्रश्न, आबू गणेश मामा, गिरजा काई दिनीच केन रातेन के मेलोच कच, आबई पूछेर छ का? आ ओन ना तो आपण के देरो, आपण। नानक्या पणो वेनी, भगवान नानक्या पणो मांगोच रे। रासु यज्ञेर माई भगवान सग काम लेलदे दुर्योधनेन, धनेर हवाली करनाके काई काई को, हा। काम एटे लेलदे। भगवान के लागो, तू काई लेची कला भगवान, मोटो छनी बा, मोटो काम देणु। हे म साधु संतेर विटे पत्रवाळ पाडूचू, विटे पत्रवाळ। तमन पोथी पुराण वाचो छो तम, पोथी पुराणेर पर चालो छो। पकालेम सुई देवाळ, गदान छोड देन, खालडी छोड दिने। पकालेम देवाळ काई कभी ज्यादा पी ले। हा। असे पकालेम सुई देवाळ भजन्या वेगेच। पकालेम मत दा, आपण छ जको वात पोथी पुराणेर वडीती आधारेती। कोनी हमार गणेश मामा पोथी पुराणेर, भारत, हे बाळा महाराज रातेन तमेन आचे तरीकाती समजाई भी। संतुन राजार कथा बोले करन सांभळो म। ऊ ये कान केरो तो, हा, संतुन राजार बरोबर हुई कोनी कथा, अब काई करो रो, मको, ओ बोलेवाळेन पूछ, बोलेवाळेन। नौ खंड 14 भुवनेन पोसरोच भगवान। 14 चौकडी लंका नाथा, 99,000 दशरथा। हा, हा। ते बी गेले स्वर्ग बंदा, मागे काय उरले नाही, मागे काय उरले? ते 100 वर्षेर माई तम काय करेवाळ छो रे? 99,000, 14 चौकडी लंका नाथई मरगो, 99,000 दशरथेरो आयुष्य वेतो, हा, हा। वो बी चलो गो। हा। 100 वरस आपणे एक राययात्रा छे का मस्ती करे छो। हा। माझो मत, माझो। मत माझो रावणेरे नाही रो, बळी लंका पलेरे माई। अहो! मत माझो रावणेरे नाही रो, बळी लंका पलेरे my रे। ए मत माझो रे रावणे। बळी लंका पलेरे माय रे। मत माझो रे रावणे। बळी लंका के पले माय रे। ए गण गोतेरी काई कमी छेई। हो, बोल। लाख बेटा 1.25 लाख पोते वई। ओ चले गे सनेरे। आई रे, बळी लंका पलेरे माय रे। रावणे। बळी लंका पलेरे माय रे। आवडा लोकुर धूडधाणी वेगी, एक सेनेर माई लंका बळन राख वेगी, राख। अरे आवडा तो आपणे कन संपत्ती छे, संपत्ती। आवडा भजने वा छे, भजने वाळा बी। आवडा ज्ञानी बी छे, ज्ञानी बी छे। जेर सारू, टाइम कतरा मिनिटेर छ रे? अब दूसरो डबल छक कोई जी। भगवान तारी चाबी फेराना को रे, फेराना को। मारी दुधेरी गावडीन मराना को रे, मराना को। बेटा बोडीरो वनवास कराओ ना को रा। हे भगवान तारी चाबी फेराना को रे, फेराना को। दुधेरी गावडीन मराना को रे, मराना को। ए नाती पोतेरो वनवास ना को। आज घरेर कवाडी वेती बाबा, सिली मासी, म आतेन जाऊं, आज बाजे पड र। तू कोना भजन बोलायची, तू कोना भजन बोलाय, केव करू म जाणान माळा। हा। मारो भजन, कना जल्दी जाव जाच काय करे, हानू मनक्यार काय भरोसो छ रे? छेनी, छेनी। आचे आचे चले जा रेच। हा। मनक्यार काय भरोसो छेनी। आपण यूज रिया, आपण हानूज रिया, छेनी, हानूज बेट रिया तो काई जीवेनी, काई। ए भजने बदल मोतीलाल फुलसिंग राठोड तांडेरो जिलकरी उत्कृष्ट ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवो तरी धन्यवाद। पंढरीनाथ टाइम है। महाराज की जय। हा, रामजी देवला जाधव हमार साडभाऊ सामुती 21 रुपया। तांडेर नायक दत्ता कार डबल डबल दिनो छ। हवाल दिनो छु जी। हा, दत्ता सोमा राठोड समधी सामुती 51 रुपया, बाबा, 100 रुपया वगैरे वर। इन फेराना को रे, फेराना को। दुधेरी गावडीन मराना को रे, मराना माई रचलकडी। अहो, बोल। उलगडी जान रे तुट पडी। ए ओ आंधळेन खटामा पडा नाको रे। पडा नाको। मारी दुधेरी गावडी। मारा नाको रे, मारा नाको। नाती पोतेरो वनवास। मारा नाको। आहो, आंधळेर हाते मायर लकडी जर कोई खोसली दे गंगाराम, आंधळो शरीर चाली एक रे, चाले नी, खटाम जान पड जास, खटामा। पड जास। जुई घर आगड्याच आंधळो, प्रकाश तो आगडीच चलो गो। तो आप शिला मासी कोई घरेर कवाडी वेती नी भा, याडी बाप रेणु र, याडी बापे सवाई ए घरेर शोभा छे, घरेर शोभा छे नी। ये भजने बदल मोतीलाल, हा, संतोष लालू राठोड, हमार साळे सामुती, ओ भेनोई साहेबे सामुती 21 रुपया सप्रेम भेट दे तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। ए घरेरी वेती ती कवाडी। हो। राजू विजूरी वेती ती शिला याडी। आकरी खेते माई बेसार नाको रे। बेसार नाको। मारी दुधेरी गावडी। मारा नाको रे, मारा नाको। नाती पोतेरो वनवास। मारा नाको। ए मोठ बोडी सोबरे तारी प्रियंका बाई। अहो, हा। वळाये जनाती तारी किदी सोई। आज घरेरी कवाडी न तोडा ना को रे, तोडा नाको। ओ मारे। री गावडी मारा नाको रे, मारा नाको। बेटा बोडीरो वनवास करा नाको। आहा। आले देवाजीचे मना, तेथे कोणाचे चालेना, कोणाचे चालेना। ए दुधेर गावडी वेती ए घरेर। ओ गावडी मरा नाके, नानक्यास बालबच्चा दुधेर गावडी पोसा केताणी रकाड मेले ते, वोई गावडी मरगी, वोई गावडी। मरगी। ई भगवानेर हात, भगवानेर हात। जादा न बोलू। सार रातेर बोल रेच, उंदेरोज, उजी डबल लागे पाळी आव जाय द। मन जादा न बोलता, मारे कार्यक्रमेन, मारे मत आतच र चालू छू। पंढरीनाथ भगवान की जय।